फोटो में पता कैसे लग्गे दा। जय माता दी, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। जेकर इस बेल्लै गल्ल करां ते तुं'दे कन्नै मलाटी करने दा मेरा इक्को मकसद हा। मकसद हा मां भगवती दे दर्शनें गित्तै जेह्ड़े दूर दूर थमां श्रद्धालु आवा करदे न। ते ऐसा अनुमान लाया जा करदा ऐ कि इस ब'रै जेकर इक आंकड़ा जेह्ड़ा ऐ, रिकार्ड जेह्ड़ा ऐ, ओह् जे दर्ज करने दे परैंत ओह्दी गणना कीती जा, ते कुतै ना कुतै एह् जेह्ड़ा आंकड़ा ऐ, 1 करोड़ रपेऽ, 1 करोड़ तक जेह्ड़ा ऐ, ओह् पुज्जी सकदा ऐ। क्योंकि जिन्ने जातरू न, दिक्खेआ जा ते 55,000 कोला बी बद्ध जेह्ड़े जातरू न, ओह् रोज मां भगवती दे दर्शनें च अपने जेह्ड़ा दर्शन करा करदे न, जां फ्ही तुस गलाई सकदे मां भगवती दे दरबार च हाजरी ला करदे न। ते अजें तक्कर जेह्ड़ा आंकड़ा 1 करोड़ तक्कर पुज्जने दी इक गुंजाइश जेह्ड़ी ऐ, ओह् काफी ज्यादा अच्छे तरीके कन्नै साबत करी चुके दा ऐ, क्योंकि 55,03,995 जेह्ड़े जातरू न, ओह् अजें तक्कर मां भगवती दे दर्शनें च काफी ज्यादा मंत्रमुग्ध होइयै जां फ्ही मां दे दरबार च हाजरी लाइयै बापस परतोई चुके दे न। ते अजें बी जेह्ड़ी निक्की निक्की फुहार जेह्ड़ी ऐ, ओह् वैष्णो माता होआ करदी ऐ, ओह्दे च बी यात्रुएं दा जेह्ड़ा हौसला ऐ, यात्रुएं दी जेह्ड़ी हिम्मत ऐ, ओह् नेईं डगमगाई, उ'नें मां दे चरणें च हाजरी जरूर लाई ऐ। एह्दे कन्नै गै श्राइन बोर्ड दी जेकर गल्ल करां, ते श्राइन बोर्ड दी तरफों हर चाल्ली दे प्रबंध कीते जा करदे न, क्योंकि पिच्छें जेही तुसें दिक्खेआ कि जकदम कन्नै जेह्ड़ा मौसम हा, ओह् काफी ज्यादा इस चाल्ली दा होई चुके दा हा कि इ'यां प्रतीत होआ करदा हा कि ठंडू दा जेह्ड़ा इक म्हौल ऐ जेह्ड़ा, ओह् काफी ज्यादा जेह्ड़ा ओह् दिक्खने गी थ्होआ करदा हा जून जुलाई दे म्हीने च बी। लेकिन फ्ही बी हून गल्ल करचो जेकर अगस्त म्हीने दी, ते अजें बी यात्रा च जेह्ड़े श्रद्धालुगण न, ओह् काफी ज्यादा जेह्ड़े मां भगवती दे दरबार च जा करदे न। एह्दे कन्नै गै जेकर जिस चाल्ली कन्नै अ'ऊं श्राइन बोर्ड दी गल्ल करा करनी, ते श्राइन बोर्ड दी तरफों भामें ओह् हैल्पलाइन नंबर होऐ, भामें यात्रुएं दी सुविधा गित्तै डाक्टरें दी सुविधा होऐ, जां फ्ही आने जाने आह्ले हर इक व्यक्ति गी किसे किस्म दी कोई बी परेशानी होआ करदी ऐ, ओह्दा नबेड़ा जेह्ड़ा ऐ, ओह् श्राइन बोर्ड दी तरफों जरूर कीता जा करदा ऐ। ते एह्दे थमां अच्छा होर केह् किश चाहिदा कि जिसलै कोई बी जम्मू कश्मीर च आगमन करदा ऐ ते जे ओह्दी सारी स्हूलतें दा ध्यान जेह्ड़ा ऐ, ओह् श्राइन बोर्ड दी तरफों बी रक्खेआ जाए, तमाम जेह्ड़े अधिकारी न जां फ्ही उत्थूं दे जेह्ड़े बसनीक न, उं'दी बी में तरीफ करना चाह्ङ इत्थै, क्योंकि मां भगवती दे दरबार च जेह्ड़े लोक बी सेवा करा करदे न, जेह्ड़े लोक बी उत्थूं दे बसनीक न, ओह् बी कुतै ना कुतै यात्रियें गी हर संभव मदद करने दा प्रयास करदे रौंह्दे न। ते इस्सै चाल्ली कन्नै इक बड़ा अच्छा आंकड़ा जेह्ड़ा ऐ, ओह् दर्ज करी लैता गेदा ऐ, जेह्दी हुनै तक्कर जेह्ड़ी संख्या जेह्ड़ी मां दे चरणें च हाजरी लाइयै बापस परतोई चुकी दी ऐ, 55,03,995 थमां बी बद्ध ऐ। ते दिक्खो, जित्थै असें इन्ना बड्डा आंकड़ा जेह्ड़ा ऐ, ओह् हासल करी लैता ऐ, ते कोरोना दे दौर च 2 साल तक्कर हर इक जेह्ड़ी यात्रा ही, हर इक जगह पाबंदी ही, लेकिन हून इस साल जेकर एह् गल्ल करचो ते एह् साल खुशियां आह्ला साल लग्गा करदा ऐ, क्योंकि अमरनाथ यात्रा जेह्ड़ी ऐ, ओह् बी अच्छे तरीके कन्नै गै जेह्ड़ी ऐ, ओह् संपन्न होई। हालांकि कुदरती आपदा जेह्ड़ी ऐ, ओह्दे थमां ते कोई बी उसी ना कोई रोकी सकदा ऐ, ना ते कोई लियाई सकदा ऐ, ओह्दे च कुसै दा जोर निं। लेकिन फ्ही बी यात्रुएं दा उत्साह, यात्रुएं दी हिम्मत दी दाद ते जेह्ड़ी ओह् देनी पौग, क्योंकि बुड्ढा अमरनाथ यात्रा बी शुरू होई ऐ, मचेल यात्रा बी शुरू होई ऐ, ते हर जगह जेह्ड़े ऐ सैलानी आइयै अपने नतमस्तक होइयै जिन्ने बी साढ़े देवी देवता न, उं'दे अग्गें हत्थ जोड़ियै प्रणाम करा करदे न ते देसै दी सुखै शांति दी कामना बी करा करदे न, ताकि जिस चाल्ली कन्नै पैह्लें असें कोरोना उप्पर जित्त हासल कीती ऐ, हून बी अस इस जित्त गी कायम रखचै। फिलहाल अ'ऊं बी कोशट कीती कि वैष्णो माता थमां केह् किश खबर निकली आवा करदी ही, ओह् तुं'दे कन्नै सांझा करां। हून धोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी कोई होर नमां शब्द लेइयै, कोई होर नमां विशे लेइयै। फिलहाल देओ इजाजत। जै माता दी, जै डुग्गर, जै मां।